मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के औंधी थाना क्षेत्र के सरखेड़ा गांव म भाजपा कार्यकर्ता बिरजू तारम के नक्सली मन गोली मार के हत्या कर दिन हे। ये घटना कल देर शाम के बताए जात हे। गांव में हथियारबंद नक्सली मन पहुंचे रहिन अउ बिरजू तारम के घर में घुस के ओला चार गोली मार के वहीं हत्या कर दिन। भाजपा कार्यकर्ता बिरजू तारम ह मोहला मानपुर विधानसभा क्षेत्र के शक्ति केंद्र के संयोजक बताए जाथे। अइसे घलो माने जाथे कि नक्सली मन विधानसभा चुनाव में बाधा पहुंचाए के इरादा से ये हत्या के घटना ला अंजाम दे हवय। ये मामला औंधी थाना क्षेत्र के अंतर्गत होए रहिस हे। भाजपा नेता के हत्या होए के बाद से गांव में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। सरखेड़ा के निवासी भाजपा नेता बिरजू तारम के हत्या होए से इहां नक्सली मन के इरादा विधानसभा चुनाव ला भी प्रभावित करे बर समझ में आवत हे। पुलिस प्रशासन के कहना है कि घटना के बाद आसपास के इलाका में सुरक्षा, चौकसी, तलाशी अभियान की गति सब बढ़ा दे गे हे। दोपहर में मोहला नामांकन कार्यक्रम में डॉक्टर रमन सिंह के एक सभा में भी बिरजू तारम ह शामिल होए रहिन हे। ओकर बाद घर लौटे के बाद ये घटना ला नक्सली मन अंजाम दीन हे। घटना के बाद से पूरा आसपास के गांव में पुलिस के छावनी बना दे गे हे। छत्तीसगढ़ की हालात वेस्ट बंगाल जैसे हो गई। चुनाव के दौर की शुरुआत होते ही जिस प्रकार भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं को दबाव बनाया जा रहा है और आज औंधी के पास बिरजू तारम, हमारे वरिष्ठ कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी, जो आज मेरे कार्यक्रम में भी सम्मिलित था, रैली में भी सम्मिलित था, आज स्वागत किया उसने मंच पे आके, मोहला के सभा में, उसकी निर्मम हत्या कर दी गई। उसका अपराध यही है, वो भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता है। उसका अपराध यही है कि वो दुर्गा की स्थापना में योगदान देता है और कुछ लोगों ने धमकी भी दी थी। उस धमकी का असर दिख रहा है कि एक प्रकार की इतनी बड़ी घटना हो गई। मुझे लगता है सरकार हाथ में हाथ धरे बैठी है और भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं को सुरक्षा देने में असफल रही है। मैं इस पूरी घटना के लिए सरकार दोषी है, वहाँ का स्थानीय प्रशासन दोषी है कि यदि इस प्रकार की बात करने वाले लोगों के ऊपर कड़ी कार्रवाई हो गई होती तो ये घटना रिपीट नहीं होता। इसलिए आज मैं आग्रह करूँगा और मैं कल उनके अंतिम क्रिया में, फ्यूनरल में सम्मिलित होऊंगा और हम सभी कार्यकर्ता उनके प्रति श्रद्धांजलि अर्पित करते हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।